और तो सारा काम पसंद आ गया जी। थारै बहू निमड़ी आली की है ना? हाँ, निमड़ी आली की है। कोनी बणा जी यो रिश्ता। के बात? 8-10 दिन पहले इसका भाई एक छोरी गाम की थी, उससे न भजा ले गया। ना जी, थारै कोई गलतफहमी है, इसी बात होंदी तो हमने भी बेरा होंदा। गलतफहमी कोनी, यो गाम रामरूप के मारण लाग रहा, हमने सारा बेरा है। कोई शक हो तो थारै स्यामी बहू खड़ी है जी, बूझ लो इसने। ना माँ, इसी तो कोई बात कोन्या, थामने कुछ गलत खबर मिली होगी। बेटा, झूठे इल्जाम क्यों लावांगे हम? हमने किमें मिल जाएगा के? अर ना, छोरी तो हमने पसंद थी, हमने कोई परेशानी ए कोनी। हाँ, यो के कहण लाग रहा, या बात साची सै के? हाँ माँ। हाय, फिर तन्नै म्हारे तै कोनी बताई? के बताती माँ, बताण जोगी बात ए ना थी। चौधरी साहब, हमें नहीं बेरा था इस बात का, और आप तै माफी चाहवांगे। हमने कोनी करणा जी रिश्ता, इब चाहे हाथ जोड़ो और चाहे पाँव जोड़ो। चौधरी साहब, मैं रिश्ते की कोनी कहंदा, मैं तो माफी मांगूंगा आपसे, क्योंकि इस चीज का हमें बेरा कोनी था। ध्यान रखना चाहिए जी, हाथ जोड़े तै काम कोनी चालै। हम भी आए सां, थारी भी बेइज्जती, म्हारी बेइज्जती, दोनों थोकां की बेइज्जती हो यार इसमें। तो जी हमने बेरा ए कोनी था, हमने बेरा होंदा तो हम खुद नाट जांदे, तो हमने फोन करके ने हम बुलावां ए कोनी रे। क्यों बहानेबाजी लाओ हो जी? थारै बहू नै बेरा अर थमनै बेरा कोनी, इसी बात हो सकै के? बहाने लाण लाग रे खामखा में। चल ने, खड़ी हो अपने, रिश्ता ही कोनी करना हमने इस घर में। अरे, देख ले, कड़ै हवाई कलम वाली, उसने इतनी बड्डी बात लको राखी, मैं बताऊं उसने। तन्ने जमाए। माए। तू चुप हो जा। आए, मन्नै कोनी बेरा, तन्नै बताई कोनी मेरे तै। भाई, मेरा भाई गाम की छोरी नै लेके भाज गया, इतना बड्डा कांड कर दिया अर तन्नै म्हारै आगै सांस भी नहीं पाड़या। माँ, या कौन सी बताण की बात थी? और मैं के कह के बताती, मेरी ए बेइज्जती होती। हाँ, इब तो झंडे लहरा दिए। हैं? म्हारी बेइज्जती करी, रिश्ता आले बुलाए, हमनै छोरी के रिश्ते की टाल होई। तब मन्नै कोनी बेरा थारै, या इतना खत्म खानदान तै है बेटा। तो इसकी क्या गलती है माँ इसमें? क्यां तै? इसकी गलती क्यों कोनी? इसकी गलती न्यू कोनी माँ, इसका भाई बूझ के कोनी भाज्या इसतै। फेर बूझ के कोनी भाज्या, या तेरा मुंह माथा फूक सकै थी, मेरा फूक सकै थी, बता कोनी सकै थी के घर में? हाँ, या गलती है इसकी, बतानी चाहिए इसने। या पिछाण हो घटिया खानदान की। माँ। दाब्बे दाब्बा थी, जणु बेरा नी पड़ जे, अर बेरा पट रहा गुआंढां लगे। माँ, शर्माती नै ना बताई, या कोई बताने की बात है? अर मैं जब बता भी देती माँ, तो जो आज होया है मेरी गेला, वो पहला होता। मन्नै बेरा था इस घर में कोई मेरी समझै तो है थी नहीं। मेरी बात सुन ले, मेरी छोरी का रिश्ता की टाल होई आज, म्हारी बेइज्जती होई है, थारा भाण भाइयां का कुछ नहीं बिगड़्या, तामे तो काढे बाढे, थारै तो इज्जत ए कोनी। तू गाम नै क्यों सुणावै सै? होगी सो होगी। तन्नै गाम की परवाह है, गाम नै तो बेरा पट लिया। और मैं न्यू कहूँ, लिकड़ घर तै, लिकड़, मन्नै राखणी ए कोनी इब या। चुप हो जा इबे। मन्नै चुप करा है। क्यों हो रहा है? तो कित जागी, कित जागी तू माँ इब या? कित जावेगी? आपके माँ बाप कै जाओगी। सुन गया, आड़ै रहोगी ना तो भाई, ना तो छोरी का रिश्ता हुआ है। अरे बेइज्जती है इसमें राखण में। उड़ै चली जाएगी, फिर हो जाएगा रिश्ता? क्यां तै कोनी हो जाएगा, कह देंगे हमने काढ दी। होवेगा तो हो जाएगा माँ, ना टाल हो जाएगी। अच्छा, टाल क्यों हो जाएगी? क्या बात, म्हारे में कोई कमी ए कोनी थी? नाम इसका भाई का लेवां है, कमी इनमें है। ये डबल बेइज्जती करवाओगी बे? माँ, होगी मेरे भाई तै गलती, मैं माफी मांगू उसकी तरफ तै। मैं न्यू कहूँ, मैं ना तो तेरी शिकल देखना चाहती, ना मेरे आगै हाथ जोड़ै, मैं मार दूंगी, बोल बाली, लिकड़ जा आड़ै तै। कर दे कुलदीप, कोई बात करनी इसके गेला। जा भीतर। तो जा रे, ले जा भीतर, जा। पागल हो गई माँ। भीतर? ऐसे। निन्ना है गेट। रहण दे माँ, न्यू ना होया करे। चुप हो जा, घणी ना बोल। ना, तेरी इन बातां का दर्द कोनी आगे। रिश्ता आले आए, के के सुणा के भी गए, सिर्फ इस बहू का कारण। रै गाम के चौधरी, सापा चौधरी। तो बहू नै घर तै काढ दी के बे? काढण नै इसी बहू का के रखना घर में? अच्छा, यो झंडा लहरवा दे मेरा। फिर और बेइज्जती होगी, लोग बाग पूछेंगे क्यों गई, फिर के जवाब देवेगी? बिना बुद्धि की सै। दुनिया की जावे, अटका ब्याह लेंगे, के सार सुणना हुआ है, हैं? इसा इसका भाई या कौन कोई और किमे न किमे चुगड़ा चसा देगी। तो रिश्ते आले भी और आ जाएंगे, जान दे गए तो। इसा के राजा भोज का रिश्ता था वो। छोरा फौज में लाग रहा था, 10 किल्ले आवें थे, इसा इसा रिश्ता रोज कोनी पांदा, आगी के समझ में? जरा नौ होंगे ना, उड़ै रिश्ता हो जाएगा अपना आप। चल ना तू, तन्ने तो माड़ी सी लाग है। अरे पत्ता ना मार लूं मैं। नू ना देखे मेरे कानी, छो उठ रहा है मेरे। तो क्या हो गया जब ये? के ना होया, तेरा लाग रही थी, भाज ले, भाज ले, ब्याह कर लेंगे, कट्ठे रहोगे, मेरा जी ना लागता। देखिए इब कड़े ल्याके पटक दी, ढंग का घर भी कोन्या। अरे तू थोड़े दिन डट जा, मन्ने कई तो बात कर राखी है। तेरे इस थोड़े ही दिन के चक्कर में एक महीना लिकड़ गया, कद तक मैं एडजस्ट करूंगी? इब जब तक काम धंधा ना चलता, जब तक तो एडजस्ट करना ही पड़ेगा ना। और मैंने तेरे तै भी कही थी, अपनी टूम छल्ली ले आइए, मेरी गलती गिनवाने लग रही तू। हाँ, घर क्यां ने वो टूम ठेक नी मेरे खातर धर राखी है। हाँ बेटी, ले जा काढ़ के ने, धर राखी है हमने। अगले ने बैंक में जमा करवा राखी है और लॉकर में धर राखी है, मेरे तै के देवे है वो। जितने मेरे धोरै रुपये बने मैं ले आई थी। तो तन्ने भी घर का पूरा बेरा होगा ना? सही सै, मेरी गलती गिनवाए जाइए इब। अर घर ने पड़े पड़े ना नौकरी ना मिले, अर ना नू रुपया का जुगाड़ होवे। बाहर जाके काम धंधा देख ले, जब काम चलेगा। तू डट जा थोड़े दिन, मन्ने बेरा मन्ने के करना है। डटे रही हूँ मैं तो, भूखे मरण वाले लाले हो रहे हैं यार तो। बाज तो आई, घर क्यां धोरै भी जाण की कोनी मैं तो इब। ठीक सै, इब मुंह बना के ना दिखाओ मन्ने, मन्ने ए बेरा तू भी दुखी हो रहा है। यार जब मैं के करूँ, मुंह ना बनाऊँ तो? इब तू ना समझेगी तो मन्ने कौन समझेगा? मैं समझूं जब इस घर में रहूं हूँ, ना तो ये घर रहण के लायक कोन्या, तमने इस बात का बेरा होगा, है ना? तो मेरे पे थोड़ा भरोसा राख, मैं सब कुछ ठीक कर दूंगा। ठीक है, राख रही हूँ भरोसा, और भरोसे के कारण तेरे गेल हूँ। तू भी तेरा घर बार सब किमे छोड़ कर आ रहा है, ज्यूकर मैं छोड़ कर आ रही हूँ। चल, दोनों कट्ठे काम देखण चलेंगे, नू तो काम चले कोन्या। ईब करे है तन्ने ढंग की बात। और सुन, या चाबी और लेगी उन पे। गलती तो है तेरी काजल, तन्ने कम से कम मेरे तै तो बतानी चाहिए थी या बात यार, मेरे तै ना बताई। सारी गलती है मेरी, पर थम नू ना सोच रहे, जब मैं बता देती तो मेरे गेला के सलूक होता। इब तो इतने में निभगी। उस दिन तो माँ मन्ने धक्के मार के मन्ने घर तै बाहर काढ़ देती। अरे कौन कह माँ तै बतांदी, मेरे तै तो बता सके थी यार। तो थम रुक जाते के, जाके अपनी माँ तै बताते सबतै पहला। कित्ते ना बतांदा, माँ तै बतांदे। सारा बेरा मन्ने, मेरी जान मरण में आ गई। बता इसमें मेरी के गलती है? वो चला गया, उसने ब्याह कर लिया, वो रहण लाग रहा है। मन्ने नू बेरा ना कित गया, किस गेल गया, क्यूकर गया, क्यूकर ना गया। अरे तू बावली बात ना करे, माँ तो कहेगी, भाई सै तेरा, ये मेरी भाण किमे करेगी, मेरे तै नहीं कहेंगे लोग, कहेंगे। जो इंसान परिवार तै जुड़ रहा है, इल्जाम तो आया करे। तो फिर या बात तो उसने सोचनी चाहिए थी ना कि उसकी भाण का एक न्यारा घर है, उसने कौन बसण देगा उसके घर में, जो उसने इतना बड़ा कदम ठा लिया तो। उसकी तो गलती है बेहूदे की, वो काम करण का है, ससुरा नाक कटवा दी सारा। सबतै ज्यादा लाड प्यार तै राख्या था मेरे माँ बाप ने, अर सबतै फालतू नाक कटा दी म्हारे घर क्यां की। मैं तो कह्या करता था ताई, मारया करो लठ, पढ़ाओ इसने, पढ़ लेगा, एक ए भाई है मेरा लाडला, कसर तो तन्ने कोनी छोड़ी बिगाड़न में। तो फिर के बेरा होया करे इन चीजां का? ऐ मैं पहला भविष्यवाणी करके बैठी हूँ, आगे जाके यो काम होगा। ठीक सै। इसी औलाद तो भगवान ना देवे ना, तो ए बढ़िया। कम तै कम नू तो सोच लेंगे, बांझ सां, है ही कोन्या औलाद, आगे जाके ने कांड करेंगे, फिर रोना पड़ेगा। कोई ना, ये भी सारे तार देगी साड़ी के, साड़ी की गलती है। मेरी गलती है। खड़ी हो ले, बैठे बैठे और दिमाग खराब होगा, काम कर लेगी मैं। इन आदमियां का सबतै बड़ा दुख है यो है। चल लिकड़ जा आड़े तै, मिनट मिनट में धमकी दे रही है। कोना लिकड़ती, मेरे तै ना बार बार नू कहने की जरूरत ना, लिकड़ जा। आड़ै आ तू एक बारी, ये बात कर मेरे तै। फिर क्यां तै धमकी दे रही है बार बार? तो होएंगी मैं। जब तू मेरे के साथ भाज के आई है तो तन्ने गुजारा भी करना पड़ेगा इसमें। तो जै तेरे में इतना दम था ना, मन्ने मेरे घर तै लेकर आया तो मन्ने पाल के खवा, समझ गया? जब तू मेरे साथ भाज के आई है ना तो तन्ने मेरे साथ रहना भी पड़ेगा। जै तरां मैं रह रहा हूँ ना, वै तरां गुजारा करना भी पड़ेगा। और ये तेरी जै तरां बै तरां के बैंगन हूँ यार, लाइट भी ना आती, एक हफ्ता हो गया। देखी क्यूकर परेशान हो रही, तन्ने तो दिखा कोनी। तो तू एकली परेशान ना हो रही लाइट खातर, मैं भी हो रहा हूँ। और कर आया हूँ मीटर खातर अप्लाई, जब लागना होगा लाग जाएगा। देख ली मन्ने तो तेरी बाट, तेरे ना बस की किमे भी, तेरी भाण तै बात कर ले, रह लेंगे को दिन सुख तै। हाँ तो तू ही कर ले, मैं के बात करूंगी, बेबे तो तेरी है, तू जाके बात कर। मेरा दिमाग खराब ना करे, मैं नंबर दे दूंगा, खुद कर लिए बात, मन्ने आवे शर्म। के तू छोरी, इतना शर्म आवे जो? शर्म तो आंदी कोन्या, ले आया भजा के ने, ना बस की तो टाल मार देवे रे। जब तो तेरे भी चाव चढ़ गए थे भाजण के मेरी गेला। गलत चढ़ी है मेरे तो चा तेरे। ठीक है, कर लूंगी मैं बात। अरे। हाँ, जा कर लिए। चूड़ी और पहन ले मेरे नाम की। इतने क्यां तै दुखण लग गया आपके पाँ? अरे, कल घणा काम कर लिया खेत में। अच्छा, फिर एक काम करो, थोड़े दिन थम तो ले लो रेस्ट, और बाबू ने भेज दिया करो खेत। अननोन नंबर है, किसका है? ठाऊं के? अरे, रहने दे। के बेरा जरूरी हो, ठा ए ल्यूं। हेलो, बिल्कुल सही। हेलो। हेलो। हाँ जी, कौन? काजल, मैं नैना बोलूँ हूँ। कौन नैना? तेरी भाभी। मेरी भाभी? हाँ, ठीक है तू? हाँ, मैं तो ठीक हूँ। मेरे धोरे फोन क्यों करया है? काजल, नू कहा करे, मुसीबत में तो अपने धोरे फोन करया जाया करे। किसे अपने? जो तन्ने अपने माने कोन्या, के बट्टा लगवा दिया थमने म्हारे घर के? तो तम माने तो कोनी म्हारा ब्याह करण ताई, अर हम एक दूसरे के बिना ना रह पाए। तो गाम गुआंढ की छोरी तै कोई ब्याह करवाण नै मान्या करे के? शर्म भाज री थारी कती ए। होगी गलती, इब तू भी क्यों सुणाण लाग रही है? हम तो किते जाण के है ही कोन्या। तो फिर इब क्यों फोन करया तन्ने मेरे धोरे? स्पीकर पे करो। काजल, म्हारे रोटियां के भी लाले हो रहे हैं। जितने रुपये लेकर आए थे, सब किमे खत्म हो गया। और ना तेरे भाई का काम लाग रहा। तू किमे साथ दे दे म्हारा। मैं के साथ दे दूं बेबे? मैं के कर सकूं इस चीज में, तू ए बता। इतने तेरे भाई का काम ना लागता, इतने तू कहे तो हम थारे धोरे रहण लाग जावांगे। तेरे भाई का जुकरे काम लागेगा ना, हम चले जावांगे उड़े तै। म्हारे घरां? बेबे, मेरी तो सासू इसी है, रहण दे, म्हारा तो बारणा भी ना देख लिए, ना तन्ने पाछे मन्ने पहला मारेगी। काजल, ना तो मैं इब अपने घरां जा सकती और ना तेरा भाई मन्ने घर नै ले जा सकता थारे। तन्ने इस बात का अच्छी तरां बेरा है। के करां? वो तो गाम में जाते हमने मार ही देंगे जान तै। देख लो ना, फिर भी मेरे भाई भाभी हैं, होगी एक बार गलती, कोई बात ना, कर लेंगे सब किमे ठीक है। पश्चाताप हो तो रहा है इन्हें। तो दिमाग चल गया ये। कर लो। जीना हराम कर देगी। कर लो ना जी, एक बार रिक्वेस्ट करूँ मैं आप तै, बुला लूँ। मैं क्या कर लूँ? बुला लूँ। गोज में रखेगी क्यों ना? क्यों, घर में कमरे कोन्या? भाई कौन सुना? माँ ने भी दिखेंगे ना, माँ जाणदी कोनी। तो फिर कोई बात ना, माँ तै मैं समझा दूंगी, हैं? तू समझा दी, कर ले मेरे भी। हेलो। हेलो। हाँ, मैं नू कहूँ थी, ठीक सै बेबे, फिर आ जाइए तू मेरे भाई गेला। ठीक है काजल, मैं तो तेरे भाई तै कहूँ थी। बेबे, सूरत रहिए, देख आड़ै आवे है तो मैं बताऊं तने, खामखा मेरी सासू ने कोई उलाहना नहीं आणा चाहिए। ना ना, दाऊं तरियां रहवांगे जमा। हाँ, ठीक सै, तो आ जाओ भाई। फिर मैं कह दूँ ना तेरे भाई तै? एक दिन खातर आओगे। कै एक दिन खातर आओगी? घणे नहीं, बस हफ्ता दो हफ्ता। ठीक सै, तो आ जा, ले 10-12 दिन की बात सै, के टप जाएंगे नुए। ठीक सै, कद आओगे? आज अक काल? मैं तो तेरे भाई तै कहूँ, आज चाल पड़ेंगे। वो तो घणा ही शर्मिंदा हो रहा था, जब तो उसने खुद ने फोन ना करया। आ जाओ फिर, ले आज आ जाओ तुम, कोई ना। ठीक है। बन तो गई दादस, ले लिया तने पंगा यो। दादस के बनना है, फिर भी मेरे भाई भाभी सै, कोई बात ना, हो जाया करे गलती यानी उम्र में। आ जाएंगे, रह लेंगे, पाछे नौकरी लग जाएगी, चले जाएंगे, अपना घर बसा लेंगे। शहर में ना कोई किसी ने कोनी जानता, ठीक सै, किसी नू ना बेरा के गाम होया करे, के गुआंढ होया करे। मन्ने तो बेरा है, बकवास कर रही। तन्ने भी काटेगी, मन्ने भी काटेगी। हम बस समझा दी अपनी माँ ने, कोनी काटे। तन्ने बेरा कोनी? के? समझण वाली की मेरी माँ? छोड़ दे ना फिर इन बातां ने। तेरी माँ ने तो सदैव कलेश करी, इबे भी कर लेगी। मैं बता किसा रंग आ रहा मेरी मेहंदी का, देख। अरे जमा टेंशन कोनी यार, मैटर के चल रहा है, तो मेहंदी नड़ा हो गया। हाँ तो फिर हो जा लिया, ये टेंशन करे तो क्या मैटर बदल जाएगा? तू बता दे। ना तो भर लिया है, रोज का बिघन रहा मेरी जान में। कुछ ना रह बिघन, नॉर्मल ये चीजां ने। माँ बोले तो सुनाई ना करिए, काना पर टाल कर नर चले जाइए, बात खत्म। तेरी आदत खराब हो रही। मेरी आदत खराब हो रही? हाँ। थारा घर सांभ लिया और आदत मेरी खराब हो रही है। तो के बकवास करने लग रहा? काढ़ है तू। मेरे बस की बात नहीं है। ये होना चाहिए इंसान के भीतर। एक तै सुनो, एक तै काढ दो। जा घणी अच्छी बात बोले तो कैप्चर कर ल्यो, ना तो ले बाई। कर ली कैप्चर। तो इस तरह हो रही, तेरे को टेंशन ए कोनी यार। टेंशन ले ली भतेरे दिन, कितने दिन टेंशन ली हुई बोरे। चार दिन बैठ कर रो ली गोड्यां में दे कै सिर। तो इस तरह कोई यार, तो अपना घर चली जा। थारे माथे में गुमड़ा सै के? इन्ने कही थी, अरे, अक ना जा सकती मैं अपने घरां। अरे तो थारे घरां चली जाएगी। संदड़क दिखती बात, म्हारे घर ने क्यूकर चली जाएगी? जाते मेरे काका ताऊ इतने जल्लाद सैं, काट देंगे दोनुआं ने। मैं तो बिना बताए राखूंगी। असल में मेरी माँ का जाया है ये खून, हाँ, राखूं तो गी। अड़ै की बात होगी तो? के बात होगी? म्हारी जान में फांसा हो जाएगा। किसने बेरा लागेगा? अपने कमरे के भीतर राखूंगी, घणा बाहर जाणे ना दूं। अर क्यों खबर पहुंचाणी है किसे धोरै? 12-15 दिन में चले जांगे, नौकरी लाग जाएगी, ऐ ले नी फराम। ठीक सै, तू जाणै तेरा काम जाणै। नींद आवती साली और बाजगी। के नींद सच्ची आऊं थी, पां दबा दबा के नींद ल्याऊं थी। तो दो बात थोड़ी देर सो तो जाऊं। ईब कोन दबाए जा मेरे तै, मेरे तो हाथ दुखण लाग ये तो तेरी भाभी का फोन आ गया ना, ये तो आम होगी तू भी। भाई, शर्म नहीं आई तन्ने कती? तेरी भाण की नू नाक कटवाती है ना, तन्ने नू बेरा है मेरे ते ये कितने ताने मारे हैं, दिन रात बासे राखे है मन्ने। अर गाम की तो तू पूछे ही ना, माँ का फोन आया था, सारा गांव राम थूकण लाग रहा है। इसके घर के न्यारे, अपने घर के न्यारे, थम तो चले गए पुंडड़ा ठा कै ने। अर मन्ने तेरे तै नू कही थी सहूलियत तै आइए, के पहर कै आई है? मेरे तो बस ये कपड़े थे और ना ही इनका काम लाग रहा। बेबे, मेरे तै माफ कर दिए, मन्ने जाणे अनजाणे में बड़ी गलती कर दी। बड़ी नहीं भाई, बहुत बड़ी गलती कर दी। अरे घर तै पां ठाण तै पहला नू तो देखना चाहिए, म्हारा के ठिकाणा है, हम कित जावांगे, क्यूकर खावांगे। घर तै बाहर रहणा शान बात कोन्या। तन्ने नू बेरा है कितना हंगा लागे है कमाण में, खाण में, रहण में। पाणी तक मोल का है उड़ै तो, अर गामां में तू कुछ ले ले। नैना, देख, मैं तो तन्ने इतना ही समझा सकूं हूँ, अगर इब थमने यो कदम ठा दिया ना, तो इसने पार करियो। म्हारी न्याड़ नीची नू ना कराइयो इब। अक आज ब्याह करया है, काल ने तलाक लेते हांडे हैं, फिर न्यारे न्यारे हो जाओ। ना जीजी, एक दूसरे का साथ देण ती, सारी उम्र इकट्ठा रहण ती तो हमने ब्याह करे है, और इतना बड़ा फैसला के नू ही ले लिया, बहुत सोच समझ के लिया। मांग कित सै तेरी, नया नया ब्याह होया है, तन्नू बेरा कितना अपशगुन होया करे, मांग नहीं मिटाया करते। चल, पहला तो लत्ते बदल ले, मेरे तो सासू देख के पहले हार्ट अटैक आ जाएगा तन्ने। आ जा भाई। नैना, नैना। हाँ, बोल, क्यों गला पाड़न लाग रही? प्यार तै बोल ले। बोल के, कम तै कम नहा के पानी तो गेर देती बाथरूम में। देखिए, सारे का साबुन साबुन कर रखा है। तो फिर के हो गया? इब तू भीतर तै ना आई, तू गेर देंदी। मैं क्यों गेरूं? मैं के नहाई थी, तू ए तो नहाई होगी। जिसा मन्ने ठीक लाग्या, मैंने गेर दिया था, मेरे पाछे ना लागे, ठीक सै? यो ठीक लाग गया? क्या सरोड़ापन कर रखा, देखिए। ना तो मैंने कदे मेरे घरां काम करे और ना मैं याड़ा करूं, मेरे तै चिल्ला कर ना दिखावे। घरां ना करा होगा, पर याड़ा रहोगी तो काम करना ही पड़ेगा, और मैं तो नुए चिल्लाऊंगी, तू क्या करेगी? तो मेरे ऊपर क्यां तै चिल्लावे? तेरे घर में और भी माणस हों, उनते कह ले जाके ने। वे तेरे जिसा काम ना करते, काम ते सारे उल्टे तू करे है। मैं नू कहूँ, अपने आप तै मतलब रख, मेरे तै घणी जबान लड़ाने की जरूरत ना है, समझ गई? क्यों, तू क्या कर लेगी? एक महारानी है, तेरे तै जुबान ना लड़ाऊंगी। मैं तो घर में रहे, फरीका खाने की आदत हो रही है, काम धंधा कौन करेगा? तेरा बाप करेगा के अड़े? देख, मेरे बाप ती मत जाओ ना, तन्ने बता दूंगी कि घणी दादी बनती हो। के है? के है? ये है, घणा हंगा दिखाने की जरूरत ना इस घर में। हंगा भी दिखाओगी। मेरे क्यों मारे भाभी? मन्ने बेशरम हो रही हो दोनों की दोनों। गली का घर है अपना, देखे क्यूकर आते जाते देखने लाग रहे हैं। फिर या कितनी ऊंची आवाज में बोलने लाग रही, वो ना दिखती। तो काजल, मैं म्हारी मजबूरी में आके आड़े रहूं, तो इसका मतलब यो ना है कि मेरे बाप ते ही जाओगी। भाभी, एक बात बता, देख बाथरूम में जाके क्या हाल मचा रखा है, कौन संगवाओगा? देवियो, मन्ने माफ कर दो, मैं संगवा दूंगी। तो या बात, या प्यार। मेरी बात सुन, तू किसी और के घर में आकर रहे है, तन्ने इतनी सहूलियत होनी चाहिए, अक तू चुपचाप रह लेवे। यो काम तो करण का था, कर सके है। बस मर ले, नून नून जाती जावे है। बस मैंने नुए कही थी कि इसमें पानी तो गेर देती। देख ले, क्यूकर की जबान चढ़ चढ़ चल रहा है। मेरे तै नू बोली, फालतू खाओ अड़े, अपने बाप का जाके करिए। पहला उल्टे जवाब ही ना दिए थे भाभी, जब मैं बोली हूँ। नू भी ना देखती, बड्डी है। हम दोनों हो दादी, थमे हो बड्डी इस घर में, और कोई कोन्या। जै माँ नै गलती तै भी कुणसी की आवाज सुनगी ना, काची नै खा जाएगी। अर गेला मन्नै मरवाणा चाहो के? सहूलियत तै जी लियो इस घर में। माँ नै भाभी अपनी बेटी का बेरा है, किसी है किसी ना है, इन तै सुणावैगी, मेरे तै ना सुणावै। सही कह बेबे, इन तै सुणावैगी। ये दिखा आगा पाछै सबनै। जा चली जा, मैं समझा दूंगी इसनै, जा। हाँ, अर तू सुन ले मेरी बात, किसे दूसरे के घर में आकर रहवै है, सोच लिया कर किमे, जै तन्नै यो कर भी ना राख्या हो, फेर भी गेर सकै थी पाणी, घटै है के तेरा गात काम करती आणा? कोई बात ना काजल, इब तो सारे म्हारे तै कहवेंगे, क्योंकि हम खुद के घर में ना जा सकते ना। अब हमें सबनै दूभर दिखाई देवै है, कोई हमनै अपणा समझता है कोन्या। हाँ। इसके आगे बीन बजाण तै कोई फायदा कोनी। मन्नै इसा लागै है, मन्नै इस ढूंढ तै लिकड़ना पड़ेगा। बस ये ड्रामे करणे आवैं, इसनै तो समझा दिया अच्छी ढाळा भाभी। देख्या। ना, देख, मैं तेरी अपणी हूँ, लेकिन आड़ै हर कोई तेरा अपणा कोनी ना। उनके रिश्ते मेरे तै हैं, तेरे तै कोन्या। यो मेरा ससुराल है, जै मेरा मायका होता, तेरी सुसराड़ होती, तू सौ बै करती ये काम, तू सौ बै जबान लड़ाती, क्योंकि वो तेरा घर होता, कानूनी घर। पर यो तेरा कुछ कोनी, यो तेरी नणंद का सासरा है, तो तन्नै हलीमी खींचणी पड़ेगी। इब तेरा ब्याह हो गया, तू बाळक कोन्या रह रही। ठीक है, बस 2-3 दिन और, फिर मैं तो चली जाऊंगी आड़ै तै तेरे भाई नै लेकर। ना, इब के कर लिया? आड़े आ बड़े, के बात भाई? तो के करूँ माँ इब? क्यूकर ना भाई, या धर्मशाला है के? बेइज्जती कोनी अपणे घर की? मैं नाट गया था माँ, काजल नै कह्या रहण दे, मत बुलावै। ये वो रोण लागे पसर के, कि जगह है कोनी, मर जावांगे। जगह है कोनी? क्यों? मामा, बुआ, फूफी सारे मर गए के? एक अपणी रिश्तेदारी इनकै है, और कोई कोनी। अरे भाई, भाभी नै तेरी बात तो माननी चाहिए, गलत बात है या। गलत तो सै, करूँ के बेबे? ना, इब आड़ै के घर में आगी, इब रिश्ता जमा ए कोनी होगा। हैं? आगे पूछेंगे, ये कौन है? के बतावैगा? है जवाब तेरे पै? चले जांगे, बस थोड़ी के माए, 10-5 दिन की क्या है? बात का बतंगड़ा नहीं बनाया करें। बाबू, माँ सही कहण लाग रही है, दुनिया के कहवैगी, कौन आ रहा है इनकै, 70 सवाल करेगी। बेबे, आ भी जाया करै रिश्तेदारी। आ भी जाया करै ना, तो ढंग के रिश्तेदार होया करै, राख भी ल्यां, न्यू बाझेड़्यां नै कोई कोनी बड़न दे, बावळा ना बणै घणा। देख, बताऊं स्याणी तन्नै मैं, दुनिया करै है ये काम, उसनै कोई नया काम कोनी कर राख्या यो। तेरी बात मान ली, दुनिया करै है, फेर यो तो गाम की गाम में लेकर भाज रहा है, इसा गंदा कर्म कौन करै है? करया तो माड़ी ए कार है, पर एक और बताऊं तन्नै मैं, ये बहू नै भी घणी वा ना करो तम। ऊँ नहीं, इस बहू बरगी बहू नहीं सै। देख ले रे, फिर भी मेरा थमनै तो बाबू बेट्यां नै। बहू में तो कमी ना है बाबू, उसके भाई भाभी में तो कमी है। उननै के काम कर रख्या, तन्नै बेरा है ना। बेबे, तू किसी बात करै है? मैं तो न्यू कहूँ 10-5 दिन रहेंगे, चले जाएंगे, फिर क्यों रुक के मारो भी तो भाई, 10-5 दिन बहुत हो जा है। अपणे घर में ही बोलण के भी चोर हो गए, बोलो भी ना, देख बाहर आके तो बात करनी पड़ै है। तो माँ बेटियां नै एक सलाह तो नहीं कर ली दोनों नै। और 10-5 दिन बहुत हो जा भाई, क्यूकर ना क्यूकर करके काढ दो। और मैं न्यू कहूँ, आड़ै पुलिस आगी ना, तो सारां नै ले जाएगी घीस कै नै, कह देंगे, "तमनै ही करवा रख्या यो काम।" कोर्ट में ब्याह करके आ रहे हैं ना, कोर्ट में काम चढ़ के आ गया ना, कोर्ट के करेगी गाम कै आगै? हैं? गाम की बेटी का सबकै दुख हो है। तो किमे घणी तो नहीं बोल रहा है? बाबू, जब बता देंगे। माँ की बातां बात में ना रही सुबह। जब बेइज्जती होवेगी ना, बेरा लाग जाएगा बाबू तन्नै भी। तन्नै कोनी लोग बाहर बोलण। और के को सै? मैं न्यू कहूँ, तन्नै कोनी बोलण देंगे लोग बाहर। देख ले। बेरा ना के घोट के प्या रख्या बाबू तै। बाबू तो कती नहीं सुनता म्हारी। देखी जागी बेटी, होगी जो सी। आ जा, तू क्यां नै टेंशन ले रही है? आ जाएगी, एक घंटा हो गया जब तो बाजार में चालूंगी, ये लिकड़ै कोनी तो फरा करके ना। आगी। चल बाजार में तो चालां, मैं तो एक चीज भूल गई। नैना, ए नैना, कित गई? इब के भूल गई तू? सुन, ये ले। एक बार तो या पकड़, बाजार में जावां, हाँ, कितनी चोरी चकारी होण लागी, खामखा कोई काढ ले जागा गले में तै, मन्नै तो डर ए बहुत लागै है। ले। सवेरे काढ दे री इब के तू। सुन, इसनै है ना अलमारी में धर दिए, अर माँ आज अलमारी का ताला खुला छोड़ के जा रही है, घर तै बाहर मत ना जाइए, उसमें टूम ठेकरी, रुपया धेली, सब किमे धरया है, ठीक सै? ठीक है जी। माँ तो गई खेत में, बाबू भी माँ की गेल जा रहा है, हम एक बार बाजार में जा आवां जरूरी काम सै, ठीक? हाँ, सारी चीजों का ध्यान रखूंगी। हाँ, ध्यान रख के जाइए ना। भाई कित जा रहा है? वो भी बाहर साइड जा रहे हैं। ड्यूटी देखण जा रहे हैं? हाँ। ठीक सै, तो रोटी पो के खा ली अपनी। चल, कै बजे सी खा उल्टी। 2 घंटा मा लेंगे और के। इतनी देर लगाया करे के फोन ठाती होणी? कितनी देर की करण लाग रही हूँ, कित जा रहा है? बोले भी गायब। के हो गया जब? मैं न्यू कहूँ, जितनी जल्दी हो सके ना, तो घर आ जा। इब अचानक कै तरह आ जाऊँ, मैं ड्यूटी पे हूँ। देख, ये फिलहाल घर में कोई भी कोन्या, इनके लॉकर का ताला खुल रहा है। तो इब के कहना चाहे तू? बुद्धू तो हमेशा बुद्धू ए रहेगा। नू कहना चाहूँ हूँ, जल्दी आ जा। जितनी टूम ठेकरी रुपया दे लिए ना, सब किमे लेके ही पे लिकड़ लिए होंगे। तेरी बेबे तो जा रही बाजार में, और तेरे मौसा मौसी जा रहे खेत में, कोई भी कोन्या, बस अपना ही राजपाट है। तू बावली हो रही है के? ये घर में चोरी करवाओगी के? क्यों ना कर सकता चोरी? मेरे बेबे का घर है यो। बेशक तेरी बाण का हो, सारी उम्र जब बैठ के खाणा है ना, क्योंकि तन्ने तो नौकरी मिले कोन्या, इस उसमें मैं भी भूखी मरूंगी। आजा, मेरी बात मान लेगा ना, तो ढंग ते रह लेगा को दिन। जब इब करण तो लाग रहा हूँ कोशिश। देख, बार बार मैं तो कहूँ कोन्या, इतना तू मानेगा, इतना वो आ जाएंगे, तन्ने लागे मेरी कसम। और जे इब नहीं मानेगा ना मेरी बात, तो मैं छोड़ कर चली जाऊंगी तन्ने। रह जाइए फिर नून ते नून। ईब तन्ने तेरे घर के भी ना बड़न देवे घर ने। नू ध्यान रख लिए, जे रहोगा तो मेरे धोरे रहोगा, मन्ने 10 मिनट के भीतर मेरे धोरे चाहिए, समझ गया? हमेशा बोली बात करेगी। चल ठीक सै, आ रहा सूं। हाँ, जल्दी आ जा, इतने मैं सारा सामान घाल लूँ। नैना? नैना, यो क्या हो रहा है? क्यूकर बांध के गए? किसने बांधी है तू? घर में चोर बड़ गए थे। चोर बड़ गए? हाँ। और सारा सामान काढ़ ले गए। सामान? हाँ, और मन्ने याड़ा बांध गए। टूमां कितनी का है? सब किमे, कागज कुगज, रुपये रुपये, सारी टूम। देखियो जी, हे भगवान, मेरा तो कालजा बैठ गया। तू तो ठीक सै ना, तेरे तो कुछ नहीं होया? ना बेबे, तीन चार जने थे, मन्ने आड़ा बांध कर वो चले गए। मैंने तो घणी कोशिश करी। कुछ कोनी अलमारी में? सब खत्म। टूम भी, पैसे भी। मैंने तो घणी कोशिश करी थी रोकण की, के करती? तो गेट बंद कोनी करे के तन्ने? बंद तो थे। फिर? फिर कितना के बाद? छात पे तो कूद के आ गए वे। अपनी तो छात भी कोनी लागती किसी की छात की गेला, उस पे तो कूद के आ गए हो। देखी कोनी, इरले गेट की कुंडी टूटी पड़ी है। अब तो मन्ने तो इरला गेट देख्या ना जीजी, पिरला गेट देख्या ना। मैं तो तन्ने नू छोड़ के गई थी, मैं खाले घर संभाल लेगी। मैं माँ ने क्या जवाब दूंगी, जुबान काट देगी मेरी। सही संभाल दिया। मैं तो एकली थी घर में, मैं एकली के के कर लेती? तेरा खसम कित गया बेबे? मैं कह के तो गई थी मेरे भाई ने बुला लिए। वो न बुला, मुझे तो टाइम लगेगा, खा ले तू रोटी। मैं एफआईआर करवा के आऊँ। जल्दी जा। ये के फायदा एफआईआर का? क्यों फायदा क्यों ना? जगह जगह लाग रहे हैं कैमरे, कड़े बाजे के, अंबर में तो गए हैं वे। मोटरसाइकिल ले रहे होंगे, घणे तो घणी गाड़ी ले रहे होंगे, पा जाएंगे। एक अन्ना भी ना छोड़ूं, डेढ़ के भी जाना जितना मारूंगी, जोन सा भी होगा। मेरी इतनी के बांध के जाए रोए। हे भगवान। के रे अजी, पाया के किमे चोर का सबूत? सबूत? ये बैठी तेरे बराबर में चोर। हैं? आ के? ना, मैं थोड़ी ना हूँ चोर। के कहो? अच्छा, फोन करके कौन बुलाया तन्ने? कौन बुलाया? इसका भाई, तेरा खसम है। इतना बड़ा विश्वासघात है, हैं? सारा गेला लड़के ने तू इस घर में बुलाई, खाली रह लेगी, रह लेगी, घर कोनी तेरा रहण खातर। पर न्यू करा तने, तन्ने अंदाजा भी कोना, मेरी सासू मन्ने जीता मार देगी। इनका प्लान तो सुन ले, वो फोन करके बुला है, तो दो दिन लेके हो रहा है। अबे के प्लान बना? हम टूम ले जियो, पैसे ले जियो, मन्ने बांध जियो। उनका छित्तर पड़े है ना, 2 मिनट बक दिया सब किमे। नाटू था ही ना मत रख, छापा न करना है। ना, ना भाई, मेरी भाभी। मेरे दिमाग पे पत्थर पड़ रहे थे, मन्ने ना बेरा लाग रहा था, के करूं, के ना करूं। खून के रिश्ता भी लजा दिया उसने तो। तो मार खाएंगे बेच के। तन्ने नू बेरा है, कितनी मेहनत तै कमाई जा है ये चीज, हैं? मिनट में तो पां ठागी अपने घर से। बात क्या करा है? बद चल, पुलिस खड़ी बाहर है। ना जीजी। चल, बाहर चल, चल। मेरी तो गलती। चल, तेरी गलती कोनी। तुम्हारी। चल। देख लिया भाई कुलदीप, मैं ज्याए तो नाटू थी, घर में रिश्तेदार नहीं डाट्या करदे, अर वो तो डाटण के लायक ए कोन थे। इब ले गए ना सारी टूम, 30-40 लाख की थी। गाम में बदनामी होगी, घर तै सौदा गया, वह जेल में पड़े हैं। के लुट्या भाई? के बेरा था माँ नू करेंगे? मन्ने तो बेरा था, तमने तो मेरी मानी कोनी। हैं? हाँ। अरे या तो या जान तै बचगी, इसने बांध के भी गया नी, इसकी घेटी भी मोस जा रे, के पूंजड़ पाड़ लिया रे। माँ, के कर लिया? फिर? नाट्या तो मैं भी था इसने। फिर मन्ने तो नू लाग्या मेरा भाई सै, इसा उसा काम थोड़ी करेगा। मन्ने के बेरा था, उसकी नीयत में भी खोट आ लिया। ये जमाना इसा आ रहा है, आज भाई ए भाई की जड़ काटे है, बेबे भाई की जड़ काटे है। और मन्ने तो तेरे भाई का बेरा था, तू ए भाई की मेर में मरे थी, तन्ने तो इब भी कहंदी भूंडी लागदी होंगी। माँ, मेरे तै होगी गलती, मन्ने माफ कर दे इब, के करूँ नू बता। तन्ने तो माफ कर दिया, यो नुकसान कड़े तै भरांगे? मेरी तो जिंदगी में कोनी बने इतनी टूम जितनी करवा राखी थी। माणसां का नुकसान नुकसान होया करे, पीसा दे ली तो फेर कमा ल्यांगे। बेटी, मेरी 20 नूहां की कमाई थी, तेरे सुसरे ने मसां ए कराई थी, कुलदीप जाम्या ने जद कराई थी एक गंठी तो, आए मेरी जान बिक जांदी, फेर मेरी टूम ना जांदी। के करूँ इबे? के हो था माँ? आ जाएंगी टूम तो उल्टी। कित आ जाएंगी? पुलिस स्टेशन में नाम लिखवा रखे उनका नाम है। फिर वो आ जाएंगे टूमां ने? तो फिर नू तो बेरा लगेगा ना, इब आजकल के तारीख में कित के टूम बेच खाए उनने। खा गे। आंदे तो ले नहीं आंदे, पुलिस आले बोले इन धोरै कुछ कोनी, इनकी जान है इन नकरां भीतर है। मैं के कर सकूं, होगी गलती मेरे ते, कर दो माफ, आगे कोनी करूं, थारे ते बाहर कोन चालूं। आगे के रह गया करने, के करिए आगे? के रह गया, वो जेल में पड़े रहेंगे, तू आड़े रहिए। ठीक है, सही, के रह गया? रह तो कोनी किमे थारे करण ने। ठीक सै। हाँ? इब इसके समझ में आ जा तो बड़ी बात सै माँ। आगी समझ में। इब ना, ओड़ा का ओड़ का दिए छोड़, कदे नू कह दे मैं तो जेल में मिलण जाऊंगी, जमानत कराऊंगी, म्हारे नहीं, म्हारे लागदे नहीं वो साले। कदे भी नू कह दे, कुलदीप ने बका ले, वकील कर लियो जी, जमानत करा जो जी। साले तो लागदे हैं, तेरे म्हारे नहीं लागदे, छोरे के तो सै। ओहो, वो साला अलग हो है, उसने तो जमा नाश ए कर दिया घर का। के रिश्तेदार होया वो? मेरा तो बीपी लो हो गया। हांसी आवे। होना है था। हांसी आवे है भी। तेरे बाबू ने तो आवेगी हांसी, यो तो टोटा में हांस्या सदाए। भाई, नू कह बोली, मेरी जान चली जाती, मेरी टूम नहीं जानी। अगर तो सही कहूँ भाई, वो किसी ने कही थी, दामड़ी भी नहीं जावे, चमड़ी बिक जावे। जो बहू कहवे थी नी, हाँ। अक बोली माँ, आदमी की हानि कोनी हुई, यो भी शुक्र मना। बहू तो लफोसे लावती, वा तो तेरे समझ में आएगी। तन्नू बताई ना, मार के गेर जा, फिर के कर लिया यार। चल ठीक है, यो भी टिकाए रह गया, किसे ने माणसां का नुकसान कोनी होया। सबर करो ही अपना बस। सबर है और के सिर फुड़ाऊंगी। ठीक सै अपना। आगे स्याणे हो जियो, मैं बतेरी नाटी थी, मान लिया करो, मैं मुँह कोनी भोंकदी, इस घर की भलाई की मारी भोंक्या करूं।